जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार। आज फिर से आ गेन हमन एक नया ब्लाउज के कटिंग लेके। आप मन के डिमांड रहिस हे। हमर तीनों के ना खूब जमत हवे सिलाई सीखना के, इतना आज पटा पटा प्रिंसेस कट ब्लाउज के कटिंग बताहूँ, नाप लेके, बॉडी नाप लेके। लेहूँ, अब फिर ना कटिंग बताहूँ। देख लो का का नाप लेना है, लाइन से मैं नाप लेवत हूँ। एखर ओखर मत बोले कर पापा, मैडम के मैडम के नाप लूँ कि। कभी आज तक मोर मैडम बोलेस के नहीं बोले हस? नहीं, मैडम नहीं क्या, श्रीमती कही। कोनो ल बोलथन ना, बता देथन, से हमारे यहाँ श्रीमती कही देथे। श्रीमती। मैडम नहीं कहा। नहीं तो थोड़ा पद दे के ना मैडम बोलते। श्रीमती बड़े होथे ना। बड़े होथे। ज्यादा बड़े होथे मैडम, मैडम। छोटे हो जाथे। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। पीछे को। लंबाई 15 इंच। हव, लिखत हव। शोल्डर 15। पीछे गला 11.5। पीछे गला 11.5। शोल्डर के चौड़ाई 2, शोल्डर के बगल में लिख देते हैं, 15 के बगल में 2 लिख दिया। सामने हो जाए ऐसे, ऐसे। 39 इंच अपर चेस्ट। 41। 41 चेस्ट। कमर 34.5। अचानक का आया? सामने गला 7.5। डॉट पॉइंट 10.75, 10.75। आस्तीन अतके बड़े रखबे। थोड़ा सा लंबा। लंबा। अइसने पूछ लो कस्टमर ला। यहाँ तक। नहीं तो पूछबे तो 7.5 कि 8। 8। 8 कर दे। आस्तीन 8। 13.5 गोलाई। 40 चेस्ट वाले कोन कोन हरा तेल कमेंट करके बताहू। Arm hole. Arm hole. मोरे अच्छा कोन खा खा मोटा कर तेल बता दो कमेंट करके। हो गए? हाँ। नाप हो गए, अब कटिंग स्टार्ट करबो। का का नाप लेहन हम फिर से दिखात है। ये दे पूरा नाप है, यही नाप से हम बनाबो प्रिंसेस कट। ये लंबाई है 15, अपर चेस्ट 39, चेस्ट 41, कमर 34, शोल्डर है 15, 2 इंच शोल्डर पट्टी चौड़ा है, सामने गला 7.5, पीछे गला 11.5, आस्तीन 8, गोलाई 13.5, आर्म होल 18, डॉट पॉइंट 10.75। यही नाप से काटो। ये वाले ना 2 लिखे ना, तो 2.25 कर देना, थोड़ा सा चौड़ा चाहिए। 2.25, 2.25। हाँ, थोड़ा सा चौड़ा चाहिए। चलो ठीक। सबसे पहली टेप के बारे में ये वीडियो में बताहूँ कि अलग से? अलग से बताओ। एक सीधा निशान, ध्यान से देखो, है। हाँ। लंबाई कितना है? 15 इंच। पीछे पल्ला पहले काटत हो, हैं? 15 इंच है, 16 में निशान लगाबो। दू जगह। ये दू जगह लगाना जरूरी रहिथे? सीधा रहिथे। सीधा लाए बस, हाँ, नहीं तो एक ही जगह में ऐसे लगा के ऐसे सीधा फरक खा जाथे, टेढ़ा चल जाथे। टेढ़ा हो जाथे। इसके ला शोल्डर कतेक है? छोटे छोटे जानकारी रहिथे। ये 15 इंच शोल्डर है। 15 का था। तो पीछे गला कतेक है? 11.5। ये 2.25 अपन गला ले लें। कल के धोखा में हवय, 15 के 17.5 कहा थे। 7.5। 7.5। तो ऐसा नहीं होय आज के। डीप गला हे, त डीप गला में का करबो, 2 इंच शोल्डर ला घटा दे। आगे समझ। कल के ब्लाउज के नाप से आज के बॉडी। 5.5 तैयार हे। ये निशान के कोई महत्व नहीं है। आर्म होल, सीधा निशान 5.75। अपर चेस्ट कतका है? 39। 39। ये 39, 9.75, आधा इंच ढीला, 1.5 इंच मार्जिन। मार्जिन। ये मार्जिन के है, स्टार वाले हैं। अब कमर, कमर है 34। 34, है ना? 1 इंच डांट, 1.5 इंच मार्जिन। सीधा मिला देथन स्केल। समझ आवत ना? नहीं आई, पूछ लूँ, हाँ? हाँ। शोल्डर सामने तरफ हल्का डाउन, आधा इंच। डीप गला म रहिथे भैया। आर्म होल आधा इंच डाउन। आगे पीछे, सामने 1 इंच, पीछे ऊपर ले 0.75 इंच, यानी टोटल 1.75, ये सेंटर ले। अब मिलाना कैसे है? यही में नानी याद आ जाती है। एक बात याद रखबे, पीछे पल्ला एमा मिलथे, अउ ये सामने। ये सामने, अउ पीछे पल्ला एमा मिलथे। ये पीछे। पीछे के पीछे लाइन मिलाथे, ओकर बाद देखिए, हल्का डाउन। आर्म होल कतेक है? आर्म होल है 18 इंच। 18। होल 18 इंच। ये थोड़ा ज़्यादा है, ये सिलाई में दब जाइए, आ जाइए। गला 11.5। 2.75। ऊपर 2.25 है, हाँ? ये 2.75। बड़े टेलर सिखाथे तैसे लगथे। मैं तो काट डरूँ, एकदम इजी है। लेकिन जब काटबे तो समझ में आथे। ये 4। आप मन के साथ भी ऐसी होत होही संगवारी हो। 4.5, ऊपर 4। ये तो एकदम इजी है, महूँ काट डरूँ। पीछे पल्ला बन गया। चल काट देते हैं, फिर सामने बता। कटोरी ब्लाउज ज्यादा इजी है कि प्रिंसेस कट है पापा? सब इजी है। लेकिन फिर भी बिगिनर मन के हिसाब से कटोरी ह ज्यादा इजी है धन प्रिंसेस कट? सब इजी है, सब सरल है, कोई महंगा तो नहीं है। आप मन बड़े टेलर हरो तो आप ला सब इजी लगी, हमन छोटे हरन, बिगिनर हरन, अभी सिर्फ सीखत हन। सूत्र भर मालूम रहना चाहिए, तहन सब सरल हो जाथे। लेकिन ना, पता नहीं मोला इसे काबर लगथे। कतका दिन में सीखे हस? काला? सिलाई ला। अभी इजी लगत हे। अउ कतका दिन में सीखे हस? बहुत दिन लगथे सीखे। हाँ, तो फिर कैसे इजी की दे? हमन अपन हिसाब से पूछत हन। ध्यान देबे ना, जैसे ब्लाउज सीखना फिर भी ओमे ना थोड़ा कटोरी वगैरह मार्किंग करे लगथे, तो मोला ऐसे लगथे अपन से कि प्रिंसेस कट थोड़ा ज्यादा इजी है कहीं से। अब वो काट के देखबे तब समझ हाँ, आ जाही। काट के देखूँ तो समझ में आही। सबके पीछे पल्ला एक समान एक समान, हाँ। सिर्फ सामने अलग-अलग कटत जाथे। एल कॉपी कर देती। पीछे पल्ला त कट गे, अब सामने कॉपी। अतका दूरी हटा के, इतनी दूरी हटा के। तो प्रिंसेस कट अइसने रहिथे का papa? Same? Same to same copy करत हो तो? नहीं, आगे पल्ला अलग बनही ना, अभी बनाहूँ ना। कॉपी करे के बाद ना मार्जिन दे दे के ना बढ़ाए लगथे। तब समझ आही। ये सामने, ये है पीछे, ये पीछे पल्ला पीछे हो गया, ये सामने पल्ला। अब एला उठा लेते। यही मेरन मैं एक ठन सवाल पूछूं कहत हूँ। एला अउ अइसने बॉक्स बना के नहीं बना सकन का के आर्म होल ला? अइसने एकर बॉक्स बना नहीं दे, खींचे नहीं से लाइन, तो वैसी सेम यहाँ पे भी वैसने कर सकत हन का? काबर के बॉक्स बनावे, निशान लगे वही लोग का। तो हर झन से नहीं हो पापा। का कहत हे, एमा ले ऐसे सीधा लकीर खींच के सीधा ऐसे और मिला दे का? तहन अच्छा से अउ मस्त बना मस्त स्टाइल बता, हम देख ठन पिन ले। हो गया पिन। नीचे स्केल रख देते इसे। पिन से नोक कर दे। जैसे छोटे छोटे ऐसे ऐसे बिंदी मार। गोप दे। गोप दे। कपड़ा को। छोटे छोटे गोप गोप के ये निशान है, ये दुपक गया। ये दिखत है? बॉक्स बनाए नहीं लगे, गोभेल के है कि कोनो अगरबत्ती जरोती, फिर कस्टमर से गारी खाए। मोर कपड़ा जरोती। कै इंच हे सामने गला? 7.5। 7.5। ये 7.5। एकदम सरल बतात भाई। सरल चाहिए। सरल में जल्दी सीख जाए, जल्दी कमा खा ली, तैसन टाइप की बता। ये गला। हुक आई लगाथन ना, अतना सामने मार्जिन। हो गया? अतका म हुक आई लग जाही। ये 4.5। 4.5 यहाँ से। डार्ट पॉइंट कितना है? 1075, 10.75। 10.75। आधा इंच छोड़ के 10.75। 1 इंच यहाँ से, 1 इंच। 1 इंच। 1 इंच यहाँ से और 1 इंच डार्ट पॉइंट से ऊपर। हो गया? ये यहाँ से ऐसे यहाँ आके मिले क्रॉस। प्रिंसेस कट। समझ आइस? 1 इंच यहाँ से, 1 इंच यहाँ से, 1 इंच, 1 इंच यहाँ से। अब डार्ट देथन हम 3.5 इंच। कहाँ से 3.5 इंच? यहाँ से। 3.5। 5.75, ये 5.75 हो गए। ऐसे मिलाना है। ये करीब 1.5 इंच यहाँ तक ऐसे करके घुमाना है। हो गए। अब मार्जिन, अब मार्जिन कैसे देबो? यहाँ से देबो ते। ये हे, एला अइसे मिलाबो, एला अइसे मिलाबो। देख, अब समझ। कमर कतेक हे? 34। 34। अतना छोड़ दे, हुकाई लगाए बर। ये 2.75 इंच। 2.75 ला अइसे पकड़ ले, एक कट में ले आ। इतना सिलाई हे बाहर से। ये 8.5, 34 इंच कमर, ओखर बाद 1.5 इंच मार्जिन। मार्जिन। हो गए? इसमें मिलाना है ये। हो गया? यहाँ से इसे मिलाना है। अब ये साइड का दबही ये दे। ये साइड अतका दबही। आधा इंच। दोनों मिला के 0.75 इंच। दोनों साइड मिला के ये 0.75 इंच होथे। 0.75 इंच मार्जिन देथे। ये वो दबही तेखर हिसाब से सिर्फ मार्जिन ये दबही तेखर, हाँ। देथे। पीछे पल्ला ल दाब। ऐसे रख ले पीछे ला, और ऐसे यहाँ से मिला ले। ये फार्मूला अगर समझ नहीं आही ना, तेकर से सरल अउ बताओ। समझ आइस? नहीं, एक आध बार प्रयास कटिंग करके देखबो, तब ज्यादा अच्छा समझ में आही। एक आध बार प्रयास कर। सीधा सीधा हिसाब हे, 2.75 हे, 2.75 ला एमेर रख के यहाँ तक के 8.5, ये मार्जिन हो गया। अब काट देते हैं, बन गए प्रिंसेस। एक मिनट, ये 2.75 यहाँ से यहाँ तक। अब ओकर बाद कहाँ से 2.75 ले? ये कट लगे हे। हाँ, इसे यहाँ से। सिलाई में दबही ना इसे। हाँ। ये दे। नहीं, यहू दब यहाँ से जही। पकड़िस कैसे 2.75? यहाँ तक आही कमर। हाँ। ये हुक एक छूट गया। वो छूट गया, हाँ। यहाँ नापना है अपन ला। ये 2.75 ला उठा के, ये सिलाई मार्जिन से। हाँ। इसे रखना है, कमर आई से दे। हाँ। 8.5। 8.5 और 1.5 इंच मार्जिन। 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 मतलब यहाँ से सीधा कमर के नाप लेना है, हाँ। एला नहीं काउंट करना है एखर साथ। छोटे साइज में छोटे आही, बड़े साइज में वो बढ़ जही। समझ गए। समझ आई साहब? टोटल जुड़ जाही। अब तो सुन ना, यही जगह थोड़ा सा और समझा देना। जैसे एक 40 के है। का है? चेस्ट। चेस्ट है नहीं? हाँ, चेस्ट तो समझा। कमर 34 है। ओला ये अच्छा 1.5 इंच ये हो गया। है ना? हाँ। ये सेंटर मानबे ना। हाँ। ये हुक में लग गए थे। ये कितना इंच? 4, 3.75। 3.75। 3.75। ये 3.75 ला उठा के यहाँ रखते हैं। ये कतका आ गया? 11। 11। 11 इंच ना? तो कितना है अपन? 41, ये आथे 44। 44। और दबा देबे 43। ऐसे भरपूर मार्जिन है, 2 इंच और मार्जिन है, काट देते हैं। काटे के बाद एक बार थोड़ा सा समझा दूँ, पहले बाहरे बाहर काट। ये गड्ढा पलम कटिया है आप। अब ये है, ये वाले निशान से कटही, ये बीचों बीच। ध्यान देबे ना तो उतना कठिन नहीं है सही कटिंग। ये कुटका काट के सेंटर दोनों के फिट करे बर आसान रहिथे। यही मिला ले। ये हो गया कटोरी। पहले प्रिंसेस कट अइसन नहीं कटत रहिस। पहली ओकला बताहूँ त नहीं बताओ, ज्यादा कठिन है। ये वो हमार फार्मूला सही है। ये दे, जैसे सिलाई है, ये दे। ये कुटका, ये कुटका, ये यहाँ ले हुक आई पट्टी लग जी। ये कमर कतेक आइस? ये दे, 8.5। 8.5। आइस फिक्स। 1.5 इंच मार्जिन। ये दे थोड़ा सा ना बैलेंस बनाए बर पाव इंच, ठीक है। खींच के रखथे ला। आस्तीन, आर्म होल कतका है? 18 इंच। ये 18, 1.5 इंच मार्जिन। पेपर में काटत हन ना, ये जैसे काट के, ऐसे। सबसे सरल तरीका, कम ज़्यादा नहीं मुड़े, बढ़िया फिक्स मुड़थे। एक निशानी से, एक निशानी से पहली निशान ला सीधा करे बर काट दे। हो गया। लंबाई? लंबाई गोलाई लिखा है। लंबाई 8। 8। आस्तीन लंबाई 8। अपन रखेंगे 8.5। ये 8.5। सीधा निशान। अब यहाँ से कतेक लेंगे? 3.25, 3.5। एक निशान ये हम लगा लें। ऐसे। ये वाला निशान ला अंदाजा लेथे। अंदाजा लेथे। वो लंबाई के हिसाब से। गोलाई मिलाए बर। हाँ, अंदाजा लेथे। राउंडिंग। मतलब। अंदाजे नहीं। बाही के राउंडिंग। आस्तीन मोहरी कतेक हे गोलाई? 13.5। 13.5। 13.5। 6.75। 1.5 इंच मार्जिन। 6.75। अब आर्म होल, ये सोझ सोझ 18, 9 इंच, 1.5 इंच मार्जिन। अब यहाँ से 2.25, 2.5 इंच। हो गया। अब ये कुटका से, ये सेंटर से इसे नाप ले, 6.75, 3.5 में एक इंच कम, 1 इंच गहरा। यही में जाके मिल जाथे। काट के निकाल दे। ये गहरा पल्ला, ये पीछे पल्ला, ये सामने पल्ला। हो गया बाही। का का समझ नहीं है, पूछो। कटिंग करके देखबो तब पता चलही। कटिंग करो, ओकर बाद ये गला काट दो। गला, पीछे पल्ला, सामने ये आस्तीन। के पार्ट रहिस एमा? चार। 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 और कटोरी वाले में पाँच। कटोरी ऐसे फिट होही, ये दे। ये कुटका कुटका मिला के ऐसे, ये ऐसे फिट होही। अगर कुछ समस्या आत हो आर्म होल में, शोल्डर गिरे के, तो ये थोड़ा से पीछे पल्ला ला अपन 0.75 इंच यहाँ से छांट दे, ये ऐसे। अब एकर से का होही, पीछे गला फैलही ना, तो बराबर हो जाही। सिर्फ और डीप गला में। हाँ, डीप गला में ये 1.5 इंच जस के तस मार दी। सिर्फ डीप गला में भाई, डीप गला में एला छांटना है। ठीक। ते प्रिंसेस फॉर्म के कोई भी ब्लाउज में, कोई भी गला, कोई भी ब्लाउज होए, डीप गला। डीप गला, गहरा गला में। डीप गला का मतलब 9 इंच, 10 इंच, 11 इंच, 12 इंच। ओमा 0.75 इंच छांट के निकाल दे। ओकर से फिटिंग बढ़िया आथे। अउ कई झन तो एकदम पीछे ला एकदम छोटे चौड़ा कम रखथे, कई झन तो रस्सी भर बना देथे, तो ओमा कैसे करही? ये 1 इंच प्रो लेवल टिप्स पूछा था। नहीं तो ठीक पूछ, नहीं ठीक पूछ। 0.75 इंच के जगह 1 इंच निकाल दे। पहिने पहिने मैं देखे हंव, ये दतकी पतला रहिथे, पट्टी है। 0.75 इंच अगर निकाले ना, ओकर जगह 1 इंच छांट दी, तब वो बढ़ जाए। कबाड़ी वाले बीबी मन पहिने रहिथे। हाँ, अधिकतर वही मन पहिनथे। एकदम ये इसे गला भी पहिनी ना, ये तैसे। हाँ। तब वो बढ़िया बढ़ी। खैर, आज के डेट में सबो पहिनथे। सब पहिनथे। तो काय बने के बाद ब्लाउज है ना, ऐसे फैलथे। तो यहाँ पर हो चुके प्रिंसेस कट ब्लाउज के कटिंग। अब एकर सिलाई बहुत ज्यादा कमेंट आए रहिसे, 40 के, 41 के चेस्ट बता कहिके। अलग-अलग पैटर्न बताएंगे, है ना, एकर से सब ला सीखे मिलही। संगवारी हो, 40, 41। हाँ। ये ब्लाउज ला नाप से बनवावत जाहूँ सब ब्लाउज ला बना के बढ़िया पहिना के दिखाबो। अब मोर ब्लाउज बन गए, फिनिश वगैरह सब हो गए। फिटिंग उटिंग कैसे आए देख लूँ। अब बहुत जल्दी बनाबी। हाँ, बहुत जल्दी। ये देखो, बन के तैयार हो गए। अब आज के वीडियो यहीं तक रहिस हे। आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ सीखत हो कि नहीं, प्रैक्टिस करत हो कि नहीं, ओहू ला बताहू, है ना। हमन तो करत हन, जारी हमरो मन के प्रैक्टिस है। लेकिन एकदम से नहीं सीख सकस ना, एक आध बार कटिंग हाथ से करबे तब कंटिन्यू रहे लगी प्रैक्टिस में भी। नहीं होए, देखे में नहीं होए। करे लगी। जब तक खुद नहीं करबे तब तक पेपर ले ले करो। नाप तो है, काट के देख ले करो। हाँ। ओखर बाद नहीं, ये फर्मा मिला ले करो। मस्त। कौन मेर गड़बड़ है वो समझ आ जाए। हाँ, ये अच्छा आइडिया है। ये तो अभी तो अभी पिन मार के रख। हमला अलग से अउ अलग से ट्रेनिंग दे कर ना बैठा के बढ़िया। ठीक है, ठीक। है नहीं? ओमा ज्यादा हमन अउ अच्छा से सीख पाबोन, त फिर संगवारी मन ल भी सिखाबोन अउ अच्छे से। हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रखथन। आप मन ला पसंद आए होही त लाइक, कमेंट अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहू ये वीडियो ला। एकदम भर भर के कमेंट करो भाई, ताकि हमन ला अच्छा लगे कि हाँ सीखत हन हमन, तब खुशी हो तुमन ला, तोहू मन सीखत हे। कमेंट करो चाहे मत करो, सिखाओ। नहीं, कमेंट करे लगी तबे तो जानबो। अउ सिल के पहन के देखू, अपन लिए ट्राई करहू या फिर जेकर नाप होही। बनाओ, खुद सिखाओ बढ़िया, ये ट्राई करो। अउ कमेंट मत करो कि तो कमेंट नहीं करो तो फिर पता कैसे चली? अरे, ऑटोमेटिक पता लग जाही। तारीफ ज्यादा मत करे करो, नहीं तो मैं फूल जाहूँ कहाथे। अभी भर भर के कमेंट पापा कहाथे। हाँ। तेखर से ले हमर मन के सास बहू तारीफ कर दू संगवारी हो। तारीफ नहीं, मतलब कमेंट करो हमर मन के बारे में। ठीक है, तो आज के प्रिंसेस कट ब्लाउज डन है, पेपर कटिंग। अब एकर स्टिचिंग आही, अब कब आही तेला नहीं बता सकूँ, लेकिन आही। बहुत जल्दी सिलाई आही। हाँ, तो चैनल ला सब्सक्राइब करके रखो, जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर पूरा करो, ताकि हमन थोड़ा से बड़े सेलिब्रेशन कर सकन 1 लाख के। और आपके साथ। है ना, आप मन के साथ। और वो दिन के आत ले हमन भी सीख जान, आपो मन सीख जाओ संगवारी हो, तो ज्यादा खुशी होही। तो बस। हमन ला कुछ नहीं आए। जीरो है ना, मैं सबसे ज्यादा जीरो हूँ। ये दू ठन मम्मी तो आथे। सीख जाही लेकिन। मम्मी एक नंबर हे, त मैं दू नंबर हों सिलाई सीखे में। बोले बर ऐसे हवा वैसे नहीं, पटर पटर मम्मी एक नंबर, मैं दू नंबर। मम्मी एक नंबर हे, तो मैं जीरो नंबर हों। नहीं, वैसे थोड़ी कहा। नहीं तो एक नंबर ज्यादा हे ना, अच्छा हे, मतलब एक नंबर, फर्स्ट नंबर। तो तोर दो नंबर काबर लेवत हस भैया? फर्स्ट नंबर कहात हों। जीरो नंबर। अब मैं सेकंड नंबर में हूँ कहात हों। हाँ, ले जीरो बोल देता। अच्छा। पापा का रही तो फिर? हमन अपने पूरा ले लेन तो पापा तभी हम दोनों झन में कंपेयर होवत ना। मोर नंबर ही नहीं हे। नंबर ही नहीं। वो मास्टर हरे तो ओखर नंबर नहीं हे ना। तब बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर, शुभ रात्रि, राधे राधे संगवारी हो। श्री शिवाय नमोस्तुभ्यम।